झन ला मोर डहार ले प्यार भरा नमस्ते, जोहार छत्तीसगढ़। मैं आप सबके स्वागत करत हूँ छत्तीसगढ़ के संस्कार राजधानी राजनांदगांव के एक छोटे से गांव से। मैं बसु सोनकर अपन चैनल छत्तीसगढ़ के बहुरानी में आप सबके अभिनंदन करत हूँ, जोहार करत हूँ। त कैसे हो आप मन हा? आशा करत हूँ आप सब बढ़िया होहू, सुख से होहू। महू बढ़िया हूँ। देखो संगवारी हो, मोर हो गे हे पूजा पाठ। आज हरे पाप मोचनी एकादशी, ओकर सेती जल्दी पूजा कर डले हूँ मैं हा। आज हरे एकादशी, अउ मैं हा एकादशी के उपास रखथों, काबर कि मोर माँ पापा उहू मन रखे एकादशी के उपास, तो महू रखथों। जैसे हमर परिवार में, मइके परिवार में बहुत झने मन रखथन हमन एकादशी के उपास जी। पाप मोचनी एकादशी के बारे में अगर मैं आप मन ला कुछ बताना चाहूँ तो एकर कहानी भी है, तो आप मन ला सुना देथों शॉर्ट में। एक ऋषि रहिस हे, तो वो तपस्या करत रहिस हे। ऋषि के नाम रहिस हे मेधावी। स्वर्ग से अप्सरा आत रथे मंजू घोषा, वो ऋषि ल देख के हो जाथे मोहित। फिर ऋषि के सामने बहुत नृत्य करथे, आकर्षक नृत्य करथे, ओला अपन तरफ आकर्षित करे बर। ओखर बाद में वो ऋषि ओकर से आकर्षित भी हो जाथे, लेकिन ओला तुरंत अपन गलती के एहसास भी हो जाथे, तो ओह अप्सरा ला श्राप दे देथे पिचासनी होए के। तो ओकर प्रभाव से, ऋषि के श्राप के प्रभाव से अप्सरा पिचासनी बन जाथे। तो बहुत विनती करथे, "महाराज, मोर से गलती हो गे, मोर ऊपर कृपा करो, मोला सही होए के उपाय बताओ।" तो बोलथे कि पाप मोचनी एकादशी करबे, ओकर से का हे, तोला अप्सरा रूप वापस मिल जाही। तो वो अप्सरा पाप मोचनी एकादशी करथे, ओकर से का हे, ओला अप्सरा रूप वापस मिल जाथे, ओला स्वर्ग के प्राप्ति होथे। और वो ऋषि, मेधावी ऋषि रहिस हे, वहू ह पाप मोचनी एकादशी करथे। तो ये रहिस हे एकादशी के शॉर्ट में स्टोरी। आप मन ला पता रहिस कि नहीं, मोला बताहू जरूर कमेंट करके। मैं तो रखथों वैसे एकादशी, और आप सबसे अनुरोध भी करथों कि आपो मन रखे करो, बढ़िया लगथे, मन ला शांति मिलथे। अगर एकादशी नहीं कर सको तो कुछ ना कुछ उपवास जरूर रखे करो। उपवास रखे से मन ला शांति मिलथे। लेकिन देखो मोर बाबू ओकर पापा कतना बिजबिजात हे भाई, दोनों झने चादर ओढ़ के सो हे। ठंडी के मौसम में हमन कहीं नहीं निकलन बोलत हे, तो दोनों झने सो हे, वैसने बिजबिजात हे ओमन। ये दे, आज मोर बेटा कहाथे वहू ला उपास रखना है, तो अभी ले नानचुन हे, उपास रही का करही भाई? आ तो बाबू, बता कैसे तोला उपास रखना है? ये दे मोर बाबू, यहू ला उपास रखना है भाई, सड़ू। और ये दे, ये दे भाई, मोर बेटा घलो एकादशी रखूं कथे। आ तो रे बेटा। ए दे, हमन महतारी बेटा एकादशी रखबो, है ना बाबू? अउ कुछ बता दे, अउ का का एकादशी कोन रहे बाबू? नाना नानी। हाँ, बाबू के नाना नानी रहाय। अउ दादा हा। दादा भी रहाय बाबू के। नहीं रे, दादा नहीं रहाय रे, वो नवरात्रि वाले हरे दादा हा। त संगवारी हो, बने रहा मोर सन में ब्लॉग में। अभी अउ हमन बताबो का का करने वाली हन तेला, खाना पीना के बारे में का बनाबो। वैसे एकादशी में हमन फलाहार करथन, बहुत खवैया मन बहुत कुछ खाथे, लेकिन हमन हा अधिकतर फलाहार ही करथन। हाँ? एमे हमन फलाहार करथन। मैं वैसे साबूदाना खिचड़ी, सूजी या जो भी बनाए करथे ना, वो सब नहीं बनाओं, सिंघाड़ा वगैरह मैं कुछ नहीं बनाओं, मैं सिर्फ फलाहार करथों बस, और कुछ नहीं खाओं। देखो संगवारी हो, पानी गिरे चालू हो गए हल्का हल्का। ए भगवान, मुझे जींस चाहिए। जय भगवान, गंगा मिल गिर जाए। जय भगवान, माता हमारी सेवा। बारिश अभी स्टार्ट होइस हे और देखो कितना तेज हो गए बारिश ह, बहुत तेज हो गए। मोर लइका मन देखो कैसे पानी में खेलत हे, दोनों भाई बहिनी। मना करत हो तो मानत भी नहीं है, पानी में बहुत मगन हो गए भाई खेले में। थोड़ा हाथ दे, अब हटो, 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 पूरा भीगा तो चलो, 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 बंद। देखो जी संगवारी हो, अब पानी गिरना थोड़ा कम हो गए, तो मोर बेटी निकल गए गंगा अमली बीने बर। देखो हमर घर कैसे तालाब कस भर गए हे। ये गंगा अमली बीनत हे, दो ठो पेड़ है, एक ठो अच्छा है और एक ठो टोट्ठा है थोड़ा सा, एक ठो अच्छा मीठा है वे। ओके, पानी गिरत हे, चलो, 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 चलो। ये देखो संगवारी हो, हमर इंडक्शन खराब हो गए हे, मोर पति देव बैठ के बनावत हे। कैसे हो गए जोड़ी हमर इंडक्शन हा जी? ले तो बता दे थोड़ा, तहूँ एकर बारे में कुछ कहना चाहत हस? एला बता ना मिस्त्री। ये देख, मोर बाबू भी आगे बड़े जन पेचकस धर के। अपन पापा से बड़े मिस्त्री तो मोर बाबू हरे भाई, वहाँ देख, एक टूट जाही बाबू। अब एला कैसे खोलो? अरे खराब हो जाही रे। चलो संगवारी हो, बनही तब बताहूँ, काबर कि इंडक्शन तो हो गे खराब, तो मैं खाना बनात हों गैस में, नहीं तो अधिकतर मैं इंडक्शन में बनात हों। नहीं देख, मोर बेटा भी बैठ गे, बड़े मिस्त्री। अरे पापा ला बनान दे रे, तब तो जल्दी बनही। ते बना कैसे करबे, ते अभी ले सीख मत। चलो संगवारी हो, मैं बनात हों खाना। अंदर जाके देखन दे मोर चावल सब्जी का हाल चाल हे तेला। ये देखो मोर भात बनत हे, भात बन गे भाई, उबलत हे, बन गे। सब्जी बनाए हों बड़ी आलू के, बड़ी आलू सब्जी हरे, भाटा नहीं डाले हों, भाटा डालबे तो मजा नहीं आए बड़ी आलू ह। अरे चिरपोटी टमाटर के चटनी सुबह कन बनाए रहे हों नाश्ता में। ये भजिया अतकी अकन बचे हावे। अब ये बने हे दाल। मोर बेटी आगे नहा के, अब लगात हे क्रीम। कौन सा क्रीम लगात हस साई? एलोवेरा, है ना साई? ये हरे मोर बेटी के सहेली राही, है ना राही? ते नहा वहा डरेस वो? मौसम बड़ खराब हे, देख के नहाबे, सर्दी हो जाथे ज्यादा में। अतिक पानी गिरे संगवारी हो, हवा हे कि हमर पर्दा वर्दा सब टूट गे हावे, एला फिर से बनाए ला लगही अब। त संगवारी हो, मौसम ह तो ठंडा के मौसम ह, इतना नहीं लगत रहिसे ठंडी, अउ बरसात के मौसम कस लगत हावे अभी, पूरा बारिश लग गे अइसे लगत हे। त बारिश के मौसम के हमन मजा लेथन अभी मार्च में। मार्च के मौसम ह बारिश के मौसम जैसे लगत हवे। अउ जिकर जिकर यहाँ शादी होही, उ मन कैसे करत होही बताओ। सबके यहाँ शादी हे भाई, अभी बिक्कट शादी होत हे हमर गाँव में। ओकर बाद भी मौसम ह एकदम बेकार हो गे हे भाई, पानी गिरत हे, किचिर काचर लगथे ज्यादा में पानी गिरथे त अच्छा नहीं लगे। हाथ दे मोर पति देव का करत हे, सड़क में घूमे ल गे हे टहले ला। अबे तो थोड़ा चप्पल ला लेता। मोर चप्पल ला कहाँ लेगत हस बाबू? पापा। कहाँ जात हस तेहा? पापा कन। पापा कन का करे जात हस? आज मोर बाबू के स्वेटर नहीं मिलत रहिस भाई, ठंडा बहुत हे, तो ओह बेचारा ह का करे, मौसम बहुत खराब हे, तो स्कूल वाले स्वेटर पहले हे ना बाबू। आज मौसम देखो संगवारी हो, कतना खराब हे, कितना बदली छा हे। ये देखो पूरा बदली बदली दिखत हे आज। आज बिकट पानी गिरही तैसे लागत हे। अउ पानी गिरतेच हे भाई, चालू हो गे हे पानी गिरे के। पानी गिर जाए। तो हाँ, मोर बेटा करा पानी गिर जाए कहाथे, तान खेत के कैसे होही रे? सब्जी मन तो पूरा खराब हो जाही हमर बाड़ी के बाबू। आज मौसम बहुत ठंडा हे संगवारी हो। महूँ पहिर ले हूँ स्वेटर ला, बहुत ठंडा लगत रहिसे, बड़ धुकत हावे आज। सुबह का तो बहुत तूफान उफान चलत रहिसे, बहुत हवा ववा चलत रहिसे, लेकिन अभी धुकत हावे। अउ धुकथे ना तो ज्यादा ठंडा लगथे भाई, सुरसुरी हवा हा। ओकर से अच्छा मैं पहिर ले हूँ स्वेटर। आप सब ला बता रहे आज के मोर दिनचर्या ला। तो चलो वीडियो ला करथों इही कर ले अंत, मोला देव विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़, टाटा बाय बाय। अउ संगवारी हो, जेमन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे होहू, प्लीज सब्सक्राइब कर दुहू। मोर बर अइसने मया दुलार बनाए रखू। अउ का बोलों भाई, टाटा बाय बाय तो बोली डरे हो, लेकिन मोर चैनल ला प्लीज सब्सक्राइब कर दुहू, लाइक कर दुहू, अउ कमेंट्स करके बताहू जरूर कि मैं ह वीडियो कैसे बनात हूँ, आप मन ला पसंद आत हे कि नहीं आत हे। संगवारी हो, बने रहो मोर संग नेक्स्ट ब्लॉग मा। तो टाटा बाय बाय।